सर्वभूतानां त्वमेवोपक्वयेष्यं दिव्य परिमलगन्धं धारयामि। ओम गणपतये नमः। गणपतान्त्रिकाय नमः। ओमाय नमः। ऊर्ध्वलिंगाय नमः। हिरण्याय नमः। हिरण्यलिंगाय नमः। सुवर्णाय नमः। सुवर्णलिंगाय नमः। लिंगाय नमः। भवाय नमः। भवलिंगाय नमः। शिवाय नमः। शिवलिंगाय नमः। केशवाय नमः। शिवलिंगाय नमः। शिवलिंगाय नमः। आत्मलिंगाय नमः। परमलिंगाय नमः। इतः सोमस्य सूर्यस्य सर्वलिंगस्य स्थापयति पाणिमन्त्रं पवित्रम्। वनस्पतिरसोपेतो गन्धाद्योतमुत्तमा आश्रयेय सर्वदेवानां धूपोऽयं परियुज्यते। एतस्य राज्यमादत्ते राज्यासन् राज्यो मासो मे नयजते। एतानि हवेकुं जीवन्ते कालं वै देवानां सभा देवाय सभाग्रेष्यन्ते। राज्याय एव सुराजा भवति। पुष्पं वेद पुष्पवान् प्रजावान् पशुमान् भवति। चन्द्रमा वापां पुष्पं पुष्पवान् प्रजावान् पशुमान् भवति। या एवं वेद योपामायतनं वेद आयतनवान् भवति। मन्दारबिल्वारिचन्दन पारिजातैः मत्ताळवृन्दविलसद्वनिरुद्धगीतैः नानाविधोपकरणैरविषिञ्चमानां पुष्पाञ्जलिं पशुपतिं भवतीर्पयामि। गुरुदेवो महादेवो गुरुदेवः सदाशिवः गुरुसाक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। पार्वती